हेलो फ्रेंड्स, तो चलिए आज मैं फिर से लेकर आई हूँ एक छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो। वीडियो का नाम है दू बाई के धमाल। दू बाई मतलब दो औरत। और इस कॉमेडी चैनल का नाम है एमएस कॉमेडी शो। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। वीडियो का ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन की हूँ, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। और दिन रात बुता, दिन रात बुता, एक काम ला खतम करबे, एक ठन अउ काम आथे जी, ओ इंसान के तो पताच नहीं चले। ओकरो कपड़ा बाचे का अभी काचे बर, एला मांज देथंव पहिली। करिया करिया मांज मांज के दिमाग खराब होगे। गैस भरवा दे जी, गैस भरवा दे जी, कहिके कहात कहात। पूनम। आगे संगवारी हो, अब देखत रहिबे ना, का कही, भात निकाल पूनम, अइसे कही। का हे? भात निकाल रे। का साग के घलक पूछही, थोकन बस अउ रुका। अउ का साग बनाय हवच अउ? कुकरी साग हरे जी, काली कन के बाचे हवय, खाबे? सही। सही करत हस, काली कन के खा डरेस, रात कन के सबो ले हदरहा नहीं तो हूँ मैं, सही करत हस। अरे, मतलब बाचे होही कहत रहेंव, सही। आलू बारी रांधे हंव। चल देबे, चल त। चल देबे, चल तो करत हस, कहाँ रहेस अतेक बेर ले? ओ मेर बइठे रहेंव ठेला। का करत रहेस ओ मेर बइठ के? ठेला मेर बइठे रहेंव, संगवारी मेर। संगवारी मेर, हाँ, दोस्त यार मन तो तोर जरूरी हे रे। ए, संगवारी मन के नाम मत ले। कइसे करबे बता तो, ए करत हवस मार। संगवारी मन कतना काम आथे समझ गे, ततना तैं काम नहीं आ, चल भात दे दे। काय काम आथे वे? अरे, ओमन राजश्री खेलाथे, गुटखा खेलाथे, अउ का बताओं, बहुत कुछ करथे। बहुत कुछ करथे। हाँ, चल। बातें नहीं करना चाहिए तोर करा। जल्दी ला रे। हाँ सर, बिल्कुल लानत हवं ना। यार, सर बोलथे, मतलब कुछ तो हवय। ये देख। धर, खा। तैं तो बोला, बड़ी हरे कहिके। बड़ी हरे कहिके। रात कन के कनी चुरचुटिया बाचे रिहिस हवय, तेने ला बनाय हंव। अब ये ह परोसी घर के हरे। बने करथन, मंगइया हरा, तइसे भी लाने हवं। तैं हबे मंगइया, समझ गेस? दे देंव तोला, अपन बर मांगे रहे हंव मैं हा। तभे तो बोले हंव मंगइया हरस कहिके। परोसी ओखर करा मोर सहेली हरे हो, तेखर बर दिस हे, समझ गेस, मंगइया हरे करत। संगवारी ल बोलत रहिस त। तोर संगवारी बोलत रहेंव, तहन कुछु नहीं बोले ना मैं। हाँ। अउ तोर संगवारी मन कस लफंडर नहीं, ओमन मोला राजश्री गुटखा नहीं खवावत रहा। ले ले, ठीक हे। ले ले, ठीक हे। खा ले, बोजर्रा। खाए बस के ता सौकाय के हरस। तो कइसे खाए बर के नहीं, तो तैं का करे बर हस? तैं का करे बर? घर के सब बुता ला करत हंव, तोर बर खाना बनात हंव, समझ गेस? अउ तैं जाके ठेला में बइठे रहिथस। हाँ, भाई। धोवत हे, हाथ धोए के का जरूरत, खा ले ना गिद्दा तो। रात दिन टिरी टिरी का करत रहिथस, चैन से खावन भी नहीं देवत। चैन से खावन नहीं देवत, कोन सी बार मैं तोर भात ला छीनत हवं था, खात तो हवस। भात ला छीनत हंव करत, खावन दे के ना तो। खात तो हस ता, कोन सी मार, कहात हंव त छोड़ के रेंग देवत हवस। हाँ, ए, तोर ले अच्छा तो छोटे सारी रहिस हे, कई मस्त दिखथे, वो एक नंबर हवय। ओतना भी नहीं हे, मस्त प्यार से बात करथे, जीजू, जीजू कहिके। हाँ, जीजू, जीजू कहिके। महू नवा नवा आय रहेंव त महू ल तो भारी अच्छा अच्छा कहत रहे। मोर बहिनी लान रहिस हे, उहू ला कहिथे, "ए हा एकदम घटिया हे।" ए, एकदम घटिया हे। नाटक करत हे, चुपचाप रे, कचकची नहीं तो। कचकचा नहीं तो तैं समझ गे, हाँ, हाँ, समझ गे। डरंगी। तैं ना, बटवा, मार कचर कचर करत हवस, खान दे, छोड़ के रेंग देवत हंव तइसे। का बतावंव, अइसने डौकी के पाँव परंव मैं, भात के तको वाले खाव तैं, हाँ? अल धर, अब मैं खाहूँ नहीं, अब मैं जावत हंव अपन संगवारी मन तीरन। जा ना ता, हम तो खाबोन चे, अइसे भी तो मैं जानते रहे हंव। हाँ, खा ले बोजर्री, नहीं तो देखबे ना, कल जुआर तोर से बदला लूहूँ, देखबे, हाँ। अरे जा, दे ले, जा, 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 जा तो बिल्कुल। खानू नहीं देत, नहीं पर भात तो हो गई। बैठ, बैठ, कहाँ गे रहे? अरे घर ले तो आत हंव यार, जाना था ना, मोर बाई ला एकदम चिड़चिड़ही ने, का बतावंव, अउ साले चिल्लात रहिथे दिन भर, अउ अलग से अभी भात खात रहे हंव, ओ मेर कचर कचर चालू, तो मैं छोड़ के आ गे हंव, तो ओतना मनातिस नहीं भाई, आज खा ले कहिके। ताहू कहाँ लगे, मस्त दबा के रखतेस। अरे तुहरे मन के मोला बढ़िया लगथे त खुद डर्राथा छोले। अरे, अउ चढ़ावा हाँ, देथे। चढ़ाथे। अबे चढ़ावा नहीं साले, चढ़ावा नहीं देथंव बे। अरे, अउ ना वहाँ शुरू शुरू आय रहिस ना, हाँ। तो मस्त बात मानत रहिस। वो अभी धीरे धीरे पूरा बदल गे यार। तभो थोड़ा दबा के रखते चोला। दबा के रखे नहीं बे, लेकिन ना तुहर मस्त हे बे, फोकट शादी करे, मजा आही कि शादी करे रहेंव भाई, वहाँ का ऐसे का? अब लेकिन एती पूरा सजा हो गे रे। हाँ, तो खुद डर्राथा तइसे लगथे मोला तो। हाँ, बे डर्राय वाले सवाले नहीं हो, खुद वइसने खतरनाक हवय एकदमे। मोर बाई मस्त हे, जेन कहिथों तेन करथे। हाँ। हाँ, मस्त गोड़ हाथ ला भी चपकथे ना रे। हाँ। त आघू आघू काम ला करत रहिथे पगला, इतना दबा के रखे हो ना रे। त तोर बाई ल तको एकर घर भेज देबे ना रे। हाँ। साले, भाग नहीं सकबे। कैसे कह सकता है बे? साले चापलूस नहीं तो, एकर संग में रही रही के हाव हाव के चालू। भेजे नहीं भेजा। सारी हवय धुन नहीं? अरे यार, सारी तो घरवाली से एक नंबर हवय भैया। हाँ, त सुन ना। लुकड़ू फांदा रे, लुकड़ू फांदा। अबे। हाव। हाँ। हाँ, मैं जात हूँ त। हाँ, आत हन त हम। हाँ। ए सारी। काय जीजा? सुन ना, तोर से एक ठा काम रहिस हवय। का काम हे? अरे, बहुत बड़े काम रहिस हवय। चल ना ओती ता। तो ओती का करे बर जाहूँ, मोला इहीच मेर काम हवय। त ए मेर ला देख ना जीजा। तो देखते तो हाँ। मोला का देखत हस, सेप्टिक ला देख। अरे, पहली नहीं बतातेस ता। चल ओती। चल ना ता। कती? एती। चल अब बता, का बात हे तेला? ता हा ना, ओ दिन छत में काकर मेर गोठियात रहे? ते कैसी बात करत हस जीजा? मैं काकर संग बात करत रहे? काकर में नहीं, ते गोठियात रहे, मोर मोबाइल में रिकॉर्डिंग हवय। अउ सुन ना जीजा, आज ना माँ बाबू के आत ले ना ते इहीं रहिबे। अरे, ओ सब ठीक हवय, मैं रहूँ ते, लेकिन ते काकर मेर गोठियात रहे, तेन ला बता। अब्बड़ दिन मा चल ना गुपचुप खाए जाबो आज जीजा। अरे, गुपचुप खाए ला। अउ मैं नहीं जाना ओला, पहली ते बता ते काकर मेर गोठियात रहे। मैं देखे हूँ ना, छोड़ ना जीजा, काकरो कन बात नहीं करत रहे हूँ। चल ना जीजा, चल ना गुपचुप खाए जाबो। अरे, ए देख, ए देख, रिकॉर्डिंग हवय मोर मेर, छत में बात करत रहे, तेन ला करे। सुन ना जीजा। हाँ। कोनो ल मत बताबे, आय? अरे, कोनो ल बात नहीं। वो शादी समय आय रहिस ना, तोर साथ में बुधारू, हाँ। ओकरे संग बात करत हँव। अरे, ओ साले तीरन काबर बात करत हस? मैं हवँ ता। छोड़ ना जीजा ओला। हाँ, त मोर मेर बात नहीं करते। देख, बतात हँव, एक शर्त हवय, ओमा ना। हाँ। काम करबे ना मोर साथ। का शर्त हे? हाँ, पहली सुन, तोर दीदी हवय ना, तोर दीदी, हाँ। तेन बहुत ना चिड़चिड़हीन हवय, अउ बहुत ना कामचोर तको हवय, समझबे त। हाँ। अउ ओह ना बहुत आय बाय करत रहिथे, त ओला सुधारना हे हमन। कैसे सुधारना हे ओला? कैसनो सुधारना हे, लेकिन सुधारना हे, कैसे सुधारना हे तेला बतात हँव। तैं ना मोर बीवी बन के जाबे, ठीक हे, एक हफ्ता बर। ते ओला बोल देबो कि हम दोनों कोई शादी कर देबो। ठीक। साइकिल के ठिनी नीनी मोटर के पों पों, साइकिल के ठिनी नीनी मोटर के पों पों। अब तेहा बाई के रोल करत हस धन सारी के? बाई के त एला पकड़ ना, बाई असन। हाँ जी। हाँ, अउ खंधा म रख हाथ ला। हाँ, उसने रखे रहिबे। परम प्यारी वो, मोर सारी वो, परम प्यारी वो। कहाँ गे एकरो अता पता नहीं, ओते बेर के निकले हे। अभी तेरी हवाई गुल्लर मिल गया। ए भगवान, दिमाग खराब हो गे, ओकर ऊपर चिल्ला देहूं त ओह चल दे, अभी ले नहीं आत हे। भारी कनी चिल्ला देहूं त का हो गे? सबके बाई मन चिल्ला देथे, घर ले आदमी दिन भर बाहर रही त चिल्लाबेच करही। हमू चिल्ला देन, एकर मतलब का मैं नहीं करंव? भारी भात ला मुंह खाए बर कहि दे रहितेंव त का होतिस, महूं बोजर्री कस खा डरेंव। भगवान जाने कुछु खाए होही कि नहीं। गुस्सा गुस्सा म चल दे हवय। सांझ घलक होते जात हवय, कतेक बेर आही ते। पक्का अपन दोस्त यार मन कर होही, लफंडर लफंडर मन कर। ए बार आही ना त मोला सुनाही। एला नहीं सुनाए कर, उंकरे मन के चक्कर म बिगड़त जावत हवय। रच बाजे वो। ए, जीजा तो हुआ। एकदम गिरा देथा। ले, सॉरी, सॉरी गा, खड़ा। सॉरी है। सॉरी, सॉरी गा। लागिस का? नहीं लागिस। हाँ, अब मुंह ला ढाक। मुंह ला ढाक। तेरे मुटियारी टूरी गाँव। चल। अउ ढाक ना। चल। का? एहर कोन ए? एहा मोर बाई ए। त नवा लानत हंव अभी बना के, टिरी टिरी करथा, त ओकर सेती ना मैं नवा बना के लानत हंव। होशियारी झन मार, समझ गेस? काबर नहीं मारूं? तैं काबर टिरी, देख, फेर चालू हो गे, ओकरे सेती लाने हंव एला खास। अउ सुन, पाँव पर, पाँव पर, पाँव पर। होशियारी मत मार, उठो। हाँ, कोन हरस तेन? कोन? मैं हरंव एकर पत्नी। ए भी हरे। ए भी हरे कहिके मत कहि, समझ गेस? मैं बस हरंव। का नोहा त सब काम ला करही ना, रांध उन के सब दिही, अब मैं बस खाहूं, तैं चुपचाप रहिबे बस। तैं अब्बड़ करथस ना टरा टरा, ओकर सेती लाने हवं। मैं अइसने कर रहे हूँ जी, गऊ तैं ओती दिन रात रहिथस तेकरे बर गऊ। हाँ, गऊ नहीं जाना अब बस, हाँ, हम दोनों मस्त। कोन ए टूरी हा? काय वो दीदी, मैं ही ता। ये राम प्यारी धर के आने हे। हाँ। ओ, इसने नहीं कही थे, मोर बहिनी लेके आऊं कहिके, एकदम तहूँ। हाँ, तो एकदम तहूँ नहीं, शादी करके आन, बचपन से प्यार करत रहे। बचपन के नहीं जी, शादी। हाँ, शादी समय के। तो शरम लागथे टूरी। का हो गे दीदी, दोनों झन एक साथ रहिबो। त एक साथ रहिबो कहिके लाने हवं। सौतन बन के रहिबे मोर, समझ गे, सौतन बन के एक साथ रहिबो करत हवस। सौतन बन के नहीं, मोर बीवी बन के। तैं चुपचाप रही। लाने हवं। तोला तो शरम आना चाहिए टूरी, तोरे बहिनी हरों, मोरे घर ला उजाड़त हवस। त उजाड़े बर नहीं। कतेक मार तोर ऊपर चिल्ला दूं, जोरे धर के ले। अब्बड़ चिल्ला, बिगाड़े बर नहीं लाने, बनाए बर लाने, जान डाले। अम्मा बाबू ल फोन लगा के बताहां, देख। जानबे, जानत हे, खेत गे रिहिस, मैं बता के लाने हवं कि एला लेके जात हवं कहिके। दे फोन दे, अम्मा बाबू ल फोन लगा, फोन दे, तुरंत फोन दे। नहीं, बेबी, तू अंदर जा। कोई अंदर नहीं जाए, तो बेबी से भी कहीं मत कही, समझ गे? आज तक तो मोला नहीं कहेस निपोर। भारी, एला घर छोड़ के आ सीधा। चल जाओ घर में। काबर? जतना ए घर में तोर हक हे, ततना मोर हक हे भाई। अरे मैं फेंकू के साथ रहूं। त देख, बतात हंव, सुन, ए ह ना कमरा अंदर रही, ठीक हे, तैं कोठा में रहिबे। कैसे बेबी? हाँ, ठीक। हाँ, ठीक। अउ सुन, एकर बर ना, का कहिथे ना, खटिया लान के दे देबे। ठीक। अइसे एक दरी बढ़िया पानी भरय, आवय। एक नंबर लगथे मोला, तभो आबे नइ करे, ओह कहाँ गे हे? ए राम प्यारी, कहाँ चल दे तहूँ ह? तोला देखे बर तरसत हंव मैं। ए जीजा, कहाँ फंसा देस तैं मोला ला के यहाँ? फंसाए नइ हंव गा, तोरे दीदी ह टरा टरा करत रहिस बहुत ज्यादा ना, त सुधारे बर करे हंव। अब घर म जाही त फेर ओइसने करही। तभी से बाबू मन जानही त का समझही, दीदी भी बताही फोन लगा के त। ओकर टेंशन मत ले, वो नइ बतावय, तब तक के वो सुधर जही, जान ले, एक हफ्ता बहुत होथे। गुपचुप खाबे ते चाट, गुपचुप खाबे ते चाट, इडली डोसा खाबे कि दबेली, तोला का, तोला का, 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 का। जल्दी दे न गा। हैं? हाँ, हाँ। खा के बता भैया, कैसे लगत गा? बढ़िया। एक ठो रंग ढंग रंग गुपचुप म उधारी देथे, खाए पड़थे। आधार का तोर गुपचुप एक ठो नहीं मिठाथे। हैं? का हो गया? कुछ नहीं मिठात तोर गुपचुप हा। मोर गुपचुप नहीं मिठाथे किथे। फेर वो गांव के टूरा आथे, ते साले ला परहा बढ़िया मिठाथे किथे। आज साले ला आन दे, फेर बताहां मैं। साले गुपचुप मजेदार। हट टोपी भाई। अरे तैं, तोरेच बारे में गोठियात रहे रे। ऐसे का? हाँ। सुन ना। हाँ। तोर गुपचुप एक नंबर पगला। 10 के गुपचुप बनात हूँ। अरे मोर गुपचुप अच्छा हे किथे, अउ बाकी सब मन अच्छा नहीं हे किथे। आज एला साले ला बताहां मैं। साले ल कहाँ गे राम प्यारी, दिखत नहीं हे, 2 दिन हो गे रोज रोज अवई। पता नहीं कहाँ हे, ऐसे एक देरी दिख जत रहिस हे, आज का हो गे, दिखबे नहीं करत, दिखबे नहीं करत, कहाँ हवय? अरे, एला गुपचुप रे। ओए। ओए, एला गुपचुप। अरे दे ना भाई। हाँ, अउ कुछ थोड़ी डालना हे। डाल दे, डाल दे। मिर्चा डाला हो थोड़ा। अरे डाल दे, जेन डालना ते डाल दे यार। कुछ तो बात हे, रोज साले आथे मोर दुकान मा, मोर समझे नहीं आय। गदगद ले डालन दे, चल त समझ मा आही। अउ डाला। अरे डाल दे नहीं यार ते यार। बन गे का? हाँ, ये तो बन गे। तो। पानी दे, पानी, पानी। अरे पानी तो भुला गे निपोर। अरे पानी नहीं रखत, गुपचुप पहले चला के पानी नहीं रखत। ले न भाई भुला गे। ओहो, पानी भुला गे। तहीं त मिर्चा डाले कहे रहे यार। मैं मिर्चा डाले नहीं कहे रहे मैं। का चीज कहे ते बे? का चीज डाला कहे हस? मिर्चा डाला था, वो डाला कहे तो हाँ, डाल दे कहे। बना लाथे गुपचुप, गुपचुप। साले रोज के रोज खात रहे, अभी यही करत हस। ओ, मैं इसने खात रहूं, मैं तो अपन राम प्यारी ल देखे लाग रहे। एकर चीज है। रंग ढंग बनाथस एको ठे। तभे मैं कहत रहे हूँ साले ला, कुछ तो झोल हे। अबे सुन, राम प्यारी कहत हस ना? हाँ। वो अपन जीजा गांव चल दे हे। अरे, वो तो मोरे गांव के, वो तो अबे दोबारा मत आबे तैं। तभे कहा तो कैसे नहीं दिखत की के। अबे कौन है तो दुकान में? रंग ढंग बनाथस? रंग ढंग। हाँ, ले। आओ का बे? आवा रे। रुक दो। ए भांटो। चल कपड़ा ला काचों मैं। तैं का करत हस फेर? तोला दिखत नहीं हे, कपड़ा धोवत हस तें हा। तैं काबर धोवत हस? मोर हरे, चल हट। काबर नहीं धोऊं? मोर फेंकू कपड़ा में। देख राम प्यारी, मैं बता दूं पहले, मोर दिमाग बहुत खराब हे, हट। हाँ, चला। हट, मोला काचन दे, हट। देखो दीदी, तहूँ आए घर में, महूँ आए घर में, हैं? ते मोर से पहिली का हे? तोर से पहिली का हूँ? जानत हस ना तोर से पहिली का हूँ? अउ का हूँ करत हस, अपन बहन के घर ला उजाड़े बर आके सब होशियारी मारत हस मेरा। चल जा मेरा ले, मोला काचन दे, मोर काम ला करन दे। ले, तो सब तोरे काचे के मन हे ना, त तहीं काच, मैं ही जात हूँ। जा। दे पानी ला तो। ए जी पानी। ले जी पानी। तोला कोन लाने ल किहिस हवय? तोला कोन लाने ल किहिस हे? का खाथस? धर पी, तो मैं देत रहूं, धर पी। हाँ, भाई गे, एला पियत हंव मैं। काबर? त काबर का? ए ला लाने हंव तो एकरे हाथ से पीहां। मोला नहीं लाने हस, मैं अपने खुद रेंग के आए। लाने हंव, लेकिन तोर आदत थोड़ा आन हवय। काय आन हवय? अतेक दिन ले चिल्ला चिल्ला के देवत रहे। अब वो आगे कइसे एकदम खर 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 देवत हवय। धर पी कहेन ना। नहीं, मैं अपन घरवाली लानिस तेन ला पीहूं एला, नवा वाले। पी ले, टोटा के आवत। पीहूं चे, जब तक नहीं सुधरबे तब तक। काय के? पीहूं चे बोले हंव। पी ले ना त। चल जात हूँ, जल्दी जल्दी तैयार हूँ, आज तो बाजार हरे, मोला तो इच्छा बाजार लेके। जल्दी तैयार होके रही हूँ, नहीं तो मटमटी फिर आके आ जी। तैयार होके रही हूँ, तैयार होके रही हूँ। फिर का करंव, रोज रोज के दीदी ला कतेक परेशान करंव, जीजा के चक्कर में नहीं है। फिर तोर मोर मया फीलिंग मारे, मया दे दे उधारी। चल, अब मैं हो गई तैयार, अब मैं जाहूँ। ए जी, चला जल्दी आ जाबो। चला न जल्दी कुन। अरे कतका टाइम आहे, हाँ। ये कइसे एकदम 5 रुपया वाले पाउडर के खुशबू आथे, पूनम लगात रहिस तेन ह। अरे, तोला कोन बुलाइस हे बा? आई तो मोला नहीं बुलाइस त कोन ला बुलाए हवस? मैं तोला नहीं बुलाए हंव, ओला बुलाए हंव, राम प्यारी ला। नहीं लेगंव, देख मैं समझ गे। ए दे जी तोर घड़ी। हाँ, देख, सीख तो छोटे बहिनी से, कतना याद रखथे। मैं एक कन भुला जावंव, कन म चिल्लावत रहे हवस, एला देख, बिना बोले लानत हवस। चल जी तैं ह, अउ तैं का देखत हस, जा, खाना वाना बनाबे हमर आत ले। चलो, झोला पकड़े हस? नहीं पकड़े हंव। ए, झोला ला तो। आन खाए पिए नहीं हे, तइसे एकदम धीरे धीरे आथे, पकड़। दीदी, तोर बर कुछ लाना थोड़ी नहीं। नहीं। हाँ, बता दे रही, फेर जानत हस, खबड़ी हे बहुत ओह। नहीं लगे जी, राम प्यारी ला लेके जाथस ना, मोरेच बहिनी हे, मोर बांटा के ला, ओला खवा। हाँ, ओला खवाबेच करहूँ। गोठियात रहो जइसने गोठियाना हे, अपन बर कहत रहो, तइसे सबके सब करत हे। आखिर मोर घर अच्छा से बन के रहे, सब चीज बढ़िया से रहे कहिके बोल दियों, तय के दर मोर बहिनी ला लेके आइस। ये भी नहीं सोचिस कि ओकर छोटे बहिनी, ओकर जिंदगी बर्बाद होही। अउ आज मोरे करा मोर बहिनी भी अइसने बात करत हे, मोर पति भी अइसने बात करत हे। ये नहीं सोचत हे कि ओला कइसे लगत होही, का लगत होही। जाओ, सब करो अपन मन के, कुछ नहीं कहा, अब तो बातें नहीं करो। चाय ओला उच लान के दी, पानी ओला उच लान के दी, ओकर कपड़ा ओला उच ले दी। ए दे जीजा, मोला अच्छा नहीं लगत, दीदी बहुत उदास हे, दिन भर रोवत रहिथे। का सोचे मन के बारे में जानही त। अरे कुछ नहीं सोचा, चा अभी बन गे खाना? हाँ, बन गे, जाओ खा लो। अउ तोर बर जलेबी लाने हवन, खा लेबे ओला, ठीक हे? ए दीदी, भात। तहूँ त नहीं खास, चल खा। नहीं खाओं बहिनी, मैं ले जा। कुछ का नहीं होगे, होए। काबर रोवत हस? कुछ नहीं होए मोला। जीजा। हाँ। एती आ। अरे, का होगे? अब मैं सब चीज नहीं कर सकंव, दीदी ल बता दे, रोवत हे बहुत। देख, बतात हंव, हमन ना ये सब कुछ ला ना ऐसे ही नाटक करत रहेन, ताकि तैं सुधर जाए बोल के। कुछ शादी वादी नहीं करे हन, वो सिर्फ ना एक हफ्ता भर बर आए हवय। बाबू भी जानत हे कि एक हफ्ता भर बर आए हवय, शादी वादी हमन नहीं करे हन। अउ रही बात ना शादी वाले बात, जतना तोला मया करथंव ना, ओतना कोई नहीं कर सकंव। सिर्फ ना फेंकू हे ना, सिर्फ तोर हरे अउ ककरो नहीं हो सके। जान डरे। हमन सिर्फ नाटक करत रहेन ताकि तैं सुधर जात बोल के। हाँ। अउ कुछ नहीं। एक हफ्ता बस दी। नाटक करत रहो, करत रहो। तहूँ टूरी। दांत नहीं पुरत हस। तहूँ दांत नहीं पुरत हस। मया मया लागे मोला, ए नोनी वो मया मया लागे मोला। तो कैसा लगा कॉमेडी? भाई, मुझे तो बहुत बढ़िया लगा, बहुत ही अच्छा कॉमेडी है। तो चलो, इसी तरह से फिर कॉमेडी के लिए आप चैनल पर से जुड़े रहिए और फिर से छत्तीसगढ़ी कॉमेडी आपके साथ शेयर करूँगी। अगली कॉमेडी कौन सी होगी, वो आने के बाद ही पता चलेगा। चलिए, आज के लिए।